हम मूर्ति नहीं की रखले ठीक बनू कथी हो तो होता नहीं सूर के फिर बेसी बती हम सूरती और सुरने के ताकि आ वही के लाठिया का पार पर ज्यादा मूल खराब करम तो 4 लाख का पार पे हमारे भाई खातिर बोलन जी बोली 10 लीटर दूध में कोल्ड पानी डाली ना पुरानका लोग यार डालत रखलो माने कितना डाला जाला अरे यार 3 किलो में 1 किलो 3 किलो में किलो हाँ। 4 किलो पुगा दो ना आप लोग जानता नहीं कि नशा पदार्थ खाए में बड़ा हानि होला। वैसे में हम एक व्यक्ति के पास पहुंचल बानी, वो व्यक्ति के नाम है राम प्रसाद यादव। और राम प्रसाद यादव जी से हम मिले कि पहले पूछम कि हाथों में क्या था ये क्या है जी खैनी बनता खैनी कितना खैनी है जी सुरती बनता सुरती कई घंटा सुतनी है अरे सुरती बनता सूते के बात करता नहीं तो अपने नहीं करता नहीं सुतनी है सुरती बनता सुरती खाए वाला नशा सुरती हम मूर्ति नहीं की रखले ठीक बनू कथी हो तो होता नहीं सूर के फिर बेसी बती हम सुरती और सुरती हमरा बुझात तब भाई हो कमेंट करियो लगिन राम प्रसाद जी दिमाग सही बनू हाँ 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 और कय गो बा 5 गो बा 5 गो बा जी अंगुरिया कय गो हाथों में 5 गो बा 6 गो बा कि ना हुआ 6 गो बा में बाल उठार लगे तो है मालना पर 6 गो होता है खत्म तब बाकी ना तो का हारो ठीक के कहल गइल बा तो कि जादव जी लोग के दिमाग जल्दी काम ना करेला गरमा गइल बा खामा में यादव जी लोग का दिमाग ना काम करला नशा चढ़ल बा दिमाग एकदम नशा चढ़ल बा तुरंत दशा हो जाई तुरंत दशा हो जाई तुरंत दशा हो जाई अब वो तने पीपर के लाशा उतार तो लाशा नहीं का समझ में आवत ले हम भाई हई कथी हई खैनी हो फिर खैनी हो सुरती हो तू कहाँ सुतनी हो फिर जब बतियाम जाते बोल कहाँ सुतनी हो फिर बतियाम जाते गलानी में रवैया ने के ताटिया वही के लाठिया का पार पर ज्यादा मूल खराब करम तो 4 लाख का पार पे हमारे भाई हो तोहरो गांव में कहीं जादव जी लोलू तो तनी सतर्क रहिए लग सुनता रह हम अच्छा बात पूछा तानी तो बोल का 4 लाख के मारम कपार फो तब ना मतलब हम बहुत नहीं है बात खैनी बना दे वहीं से दुआला ना लाठी उठ जाई वो हमरा फो देखी ना हमें इतना बा ताकत की पत्थर में से दूध निकाले जे मन सुनिए भैंस बिसु गइल बा का दूहत तानी भोई बिसु गइल बा एगो बीस गइल बा है देखी दही 5-5 गो बा है घुमा दी है देख ले भाई अब नहीं के था तो देखी हो भाई 5 भैंस रउरे हो जी हमार हो दुबे लुरा वाला हां एगो भैंस का दूध कितना बा 5 किलो 10 किलो 8 किलो गिनती के बा के लीटर का ना गिनती के बा आके वो पोखरा में से डाला जाला पनिया ए जी पोखरा में पानी ना हमारे असोकर दूध बा बिना अच्छा एगो चीज बताई सब जादू जी लोग खातिर बोलन जी बोली 10 लीटर दूध में कोल्ड पानी डाली ले ना पुरानका लोग यार डालत रखलो माने कितना डाला जाला अरे यार 3 किलो में 1 किलो 3 किलो में किलो हाँ। 4 किलो पुगा दो ना हां 200 ग्राम माने जादू जी लेकर वाले दुश्मन बन जाता नहीं क्या हां जी सच्चाई ये बटे कि बिना दूध में पानी डाले ना बिकाला ना बिकाला काहे कि पानी ना पची है जी हां फिर ऐसा बात ये बोले हैं हां जादू जी लोग ये अपना खाएला सोकर निकाल ली लोग हां अभी घरिया के पानी मिला के दे दी लोग हो हां जी ए भाई तो बड़का बेईमान वालो ये एगो चोरावतो बाटल हो मशीना चोरी करता लो बताओ ना कि 4 किलो दूध पुगावेला 3 किलो दूध में किलो पानी डाल दिलो हां सुना लगी ना तनी जादू जी मने का कहि कि बदला के बाकी ना बदले के हां का बदले के कहत नहीं ना कहीं भैंसिया बदला के कहता नी भाई तो हमर बात बा फिर ये बदले के का कहला इदा कहीं ने भैंसिया मने बदलाई कि ना बदलाई भैंस किनाई बिकाई रहुआ काठी बारी अब कहत जाती कहीं दूध में पानी डाला जाता भैंसी के दाना दियाते नहीं थे अपने खा के सूत जाता नी ए जी तो हम ए आई भैंसिया ना हम या लड़का ए भैंसिया तनी आई बे आई भैंस आई जाता हाँ। तू तो अब बांधल जाता है हम खोलवा देता नी के खोली जी या मरखा या खूनी या जादू जी के भैंसिया 10 गो लाश एक बार में गिरा दी इतना कोनी भाई हो अगर गांव में तारा लोग ना मानत हो तो समझ लो हई राम प्रसाद यादव जी के भैंस लेकर जई हो आई अकेले पंचायती क के चल आई तो समझ सकता रह ना जी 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 अब बाकी वीडियो क्वेश्चन लागल वाला कमेंट बॉक्स में अपन प्रतिक्रिया जरूर देम अभी के लिए पंडित जितेंद्र कुमार आप देख लो पी बात न्यूज जय हिंद जय बिहार।